भगवते त्रिभुवनमशङ्करी सर्वाभरणभूषिते पद्मासने पद्मनयने पद्मगन्धिनी पद्मप्रभे पद्मकोशनी पद्मवासिनी पद्महस्ते ॐ ीं ह्रीं कुरुकुरु मम हृदयकाय कुरु कुरु मम सर्वशान्तिं कुरु कुरु मम सर्वराज्यवशं कुरु कुरु सर्वलोकवश्यं कुरु कुरु मम सर्ववश्यं कुरु कुरु मम सर्वभूतभिषा प्रेत रोष हर हर सर्वरोगान् छिन्दिन्द सर्वविघ्नान् छिन्द छिन्द बिन्दबिन्द सर्वविषं छिन्द छिन्द सर्वमङ्गिन्द सर्व शाकिनी छिन्द छिन्द श्रीपार्श्वनाथ पादाम्बोज नमोदत्य देवाय नमः ॐ रां ह्रीं रं रौं रहा स्वाहा सर्वजनराय स्त्रीपुरुषवश्यं सर्ववश्यं वश्यम् अम् आं क्रों ह्रीं ऐं क्लीं ह्रीं देवी पद्मावती त्रिपुरकामसाधनी दुर्जनमतिविनाशिनी त्रैलोक्यशोभिनी श्रीपार्श्वनाथोपसर्गहरणी क्लीं म्लों मम दुष्टान् हन हन मम सर्वकार्याणि साधय साधय ॐ फट् स्वाहा ॐ आम क्रों प्रौं ह्रां क्लीं ब्लों सः हं ब्लों पद्मावती शतं पूजनानां क्षोभै क्षोभै मम पादयो पतये पतये आकर्षिणी ह्रीं नमः ॐ आं अहं महापापम् हठ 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 दह दह हन हन पच पच पाजे पाजे हश्म स्मि क्ष्वि हम स रु भ वाम भश भश क्षयह क्षां क्षीं क्षूं क्षें क्षयं श्रों क्षः श्री ह्रीं ह्रीं ह्रूं रैं रौं रों ब्रहीं ह्रीं द्रां द्रीं द्रावै द्रावै नमो अर्हते भगवते श्रीमते ठः ठः सम श्रीरस्तो पुष्टिरस्तु कल्याणमस्तु स्वाहा ॐ पद्मावते पद्मनेत्रे पद्मासने सौभाग्यलक्ष्मीदायिनी वाञ्छापूर्णि चिन्ताचूर्णि रिद्धिं सिद्धिं जयविजयं कुरु कुरु वषट् स्वाहा ॐ पद्मावते पद्मनेत्रे पद्मासने सौभाग्यलक्ष्मीदायिनी वाञ्छापूर्णि चिन्ताचूर्णि रिद्धिं सिद्धिं जयविजयं विजयं कुरु कुरु वषट् स्वाहा ॐ पद्मावते पद्मनेत्रे पद्मासने सौभाग्यलक्ष्मीदायिनी वाञ्छापूर्णी चिन्ताचूर्णि रिद्धिं सिद्धिं जय विजयं कुरु कुरु गुरुगुरुष स्वाहा अतः पद्मावती मालामन्त्र प्रारभ्यते नमो भगवते श्रीपार्श्वनाथाय धरणेन्द्रपद्मावतीसहिताय कलिकुण्डदण्डाधीश्वराय वज्रदण्डाय राज मारी राजचौरारीमारीभयविनाशनाय माटकूट क्षुद्रव्याधि कुचेष्टा कुचिभाय परमन्त्रनुच्छाटय छिन्द छिन्द स्फोटय स्फोटय घातय घातय हमलवर्युं क्षमलवर्युं रां ब्रीं हा धनु धनु कम्पकम्प शीघ्र शीघ्र अवतर अवतर आगच्छ आगच्छ यहि यहि स्वरूपं कथय कथय यमलवर्यों रमलवर्युं लमलवर्युं वमलवर्युं शमलवर्यो हमलवर्यो सहस्रकोटि देवराजग्रहान् उच्चाटय उच्चाटय नवकोटिगन्धर्वराजग्रहान् उच्चाटय उच्चाटय अष्टकोटिराक् यक्षग्रहान् उच्चाटय उच्चाटय सप्तकोटिभूतग्रहान् उच्चाटय उच्चाटय षट्कोटिप्रेतग्रहान् उच्चाटय उच्चाटय पंचकोटि पिशाचग्रहा उच्चाटय उच्चाटय चतुषकोटि ब्रह्म राक्षसग्रहाट उच्चाटयोटिस्मार उच्चाटय उच्चाटयोटि अष्टकूल नागग्रहाच्चाटय उच्चाटय एककोटि हरिहर ब्रह्मादिग्रहा उच्चाटय उच्चाटय पूर्वद्वारं बन्धवन्ध अग्निद्वारं बन्धबन्ध यमद्वारं बन्धबन्ध नैऋत्यद्वारं बन्धवन्ध वरुणद्वारं बन्धवन्ध वायुव्यद्वारं बन्धबन्ध कुबेरद्वारं बन्धबन्ध ईशान्यद्वारं बन्धबन्ध ब्रह्मद्वारं बंध बंध ऊर्ध्व बंधबंध बंध बंध शत्रु प्राण बंध पर परेदय छेदय आत्म आत्मिद्या पूजय पूजय नित्य ज्वरम रात्रि ज्वरम

छिन्द छिन्द मोहिनीज्वरं छिन्द छिन्द सर्वविषमज्वरं छिन्द छिन्द पद्मावते पद्मनेत्रे पद्मासने सौभाग्यलक्ष्मीदायिनी वाञ्छापूर्णि चिन्ताचूर्णि रिद्धिं सिद्धिं जय विजयं कुरु कुरु वषट स्वाहा ॐ नमो भगवते त्रिभुवनमशङ्करी सर्वाभरणभूषिते पद्मासने पद्मनयने पद्मगन्धिनी पद्मप्रभे पद्मकोसनी, पद्मवासिनी पद्महस्ते ॐ श्रीं ह्रीं गुरुगुरु मम काय कुरुकुरु मम सर्वशान्तिं कुरु कुरु मम सर्वराजवश्यं कुरु कुरु सर्वलोकवश्यं कुरु कुरु मम सर्ववश्यं कुरु कुरु मम सर्वभूत पिशाच प्रेत रोष हर हर सर्वरोगान् छिन्द छिन्द सर्वविज्ञान छिन्द छिन्द बिन्दबिन्द सर्वविषं छिन्द छिन्द सर्व कुरुमङ्ग छिन्दिन्द सर्वशाकिनी छिन्द छिन्द श्रीपार्श्वनाथ पादाम्बोज नमो दत्य देवाय नमः ॐ राम रीम रं रौं रहा स्वाहा सर्वजनराय स्त्रीपुरुषवश्यं सर्ववश्यं वशम् अं आं क्रों ह्रीं ऐं क्लीं ह्रीं देवी पद्मावती त्रिपुरकामसाधनी दुर्जनमतिविनाशिनी त्रैलोक्यशोभिनी श्रीपार्श्वनाथोपसर्गहरणि क्लीं ब्लों मम दुष्टान् हन हन मम सर्वकार्याणि साधय साधय ॐ फट् स्वाहा ॐ आं क्रों प्रौं ह्रां क्लीं ब्लों सः हं ब्लों पद्मावती शतं पूजनानां क्षोभे क्षोभे मम पादयो पतये पतये आकर्षिणी ह्रीं नमः ॐ रीं आं अहं महापापं फट् फट् धन हन पच पच पाचे, पाचे हष्म श्मीं क्ष्मीं हं सरुभ वां क्षयः क्षां क्षीं क्षूं क्षें क्षें क्षों क्षं क्षः श्री ह्रीं ह्रीं ह्रूं रें रौं रों ब्रहीं ह्रीं द्रां द्रीं द्रावे द्राय नमो अर्हते भगवते श्रीमते ठह ठह सम श्रीरस्तु पुष्टिरस्तु कल्याणमस्तु स्वाहा ॐ पद्मावते पद्मनेत्रे पद्मासने सौभाग्यलक्ष्मीदायिनी वाञ्छापूर्णि चिन्ताचूर्णि रिद्धिं सिद्धिं जयविजयं कुरु कुरु वषट् स्वाहा ॐ पद्मावते पद्मनेत्रे पद्मासने सौभाग्यलक्ष्मीदायिनी वाञ्छापूर्णी चिन्ताचूर्णि रिद्धिं सिद्धिं जयविजयं कुरु कुरु वषट् स्वाहा ॐ पद्मावते पद्मनेत्रे पद्मासने सौभाग्यलक्ष्मीदायिनी वाञ्छापूर्णि चिन्ताचूर्णि रिद्धिं सिद्धिं विजयम्, गुरु गुरु वष स्वाहा